राम राम संगवारी हो, जय जोहार। तो आज के स्पेशल डिमांडिंग ब्लॉग हे संगवारी हो, आप मन के डिमांड में बनात हों ये ब्लॉग ला। आप मन जैसे कि पूछथो संगवारी हो कि मैं का काम करथों, प्रोग्राम करथों, ये तो आप मन ला पता ही है संगवारी हो कि गरिमा स्वर्णा दिवाकर ग्रुप में एज ए डांसर मैं हा काम करथों, अंजोर ग्रुप में। तो ये चीज ला आप मन ला ब्लॉग के माध्यम से मैं पहली भी बताएंव संगवारी हो, ब्लॉग देखे हो। और ओकर अलावा अउ मैं का काम करथों, एला आज के ब्लॉग के माध्यम से आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो, जाने बर मिलही। तो उही कारण से आज के ब्लॉग स्पेशल बनाएंव संगवारी हो आप मन बर। तो संगवारी हो, बताना चाहूँ कि मैं प्रोग्राम के अलावा अउ काम करथों संगवारी हो, रंगोली अउ मेहंदी के ऑर्डर करथों। यहाँ रायपुर में मोर टीम है संगवारी हो, जेमा मोर फैमिली के मन ही जुड़े हुए हैं, मोर बहिनी मन है, यानी कि मोर मौसी, मोर मामा के सब बेटी मन है, साथ में काम करथे। तो संगवारी हो, मोर मन के एक छोटे से ग्रुप है, और वही ग्रुप ला लेके मैं यहाँ काम करथों संगवारी हो, मेहंदी और रंगोली के। तो रंगोली के काम तो आप मन ला मोर दिवाली के समय वाले ब्लॉग में रंगोली के काम तो दिखाए हुए हों संगवारी हो, और आज के ब्लॉग में मैं दिखाने वाला हूँ अपन मेहंदी के काम। और ये ब्लॉग में दिखाहूँ संगवारी हो, ये सीजन में जतका काम करे हों, ओला ये ब्लॉग के माध्यम से दिखाए के कोशिश करहूँ, जतका मैं वीडियो बनाए हों। तो संगवारी हो, ब्लॉग अच्छा लगही, वीडियो अच्छा लगही, तो लाइक, कमेंट, शेयर जरूर करहू। और जैसे आप मन भरपूर अपन मया दुलार आशीर्वाद देत हो, तो ये ब्लॉग के माध्यम से यहू वीडियो और यहू ब्लॉग में आप मन ह अपन मया दुलार जरूर दिखाहू। तो संगवारी हो, कंटिन्यू ब्लॉग में बने रहू। और बताना चाहूँ संगवारी हो कि ये काम ला करत, ये मोला एक्चुअली में ये जो कला है, ये जो आर्ट है, ओला मैं हा सीखे नहीं हों संगवारी हो बिल्कुल भी। ये मोला गॉड गिफ्ट के तौर में मिले, जैसे कि मैं रंगोली वाला ब्लॉग में भी बताए हों कि मोला ये आर्ट गॉड गिफ्ट में मिले है संगवारी हो। और ये मोर पैशन कब प्रोफेशन बन गे, मोला पता ही नहीं चलिस। और ये काम करत, ये उदीम करत करत मोला आज 15-16 साल हो गे संगवारी हो, बिल्कुल भी पता नहीं चलिस। और काम करत करत अतका दिन हो गे, और बहुत अच्छा लगथे और बहुत मया दुलार आशीर्वाद मिलथे। बहुत कम झन जानथे संगवारी हो कि मैं ये भी प्रोफेशन में हों करके, काबर कि मैं सोशल मीडिया में ये सब चीज के प्रचार कभी करे नहीं हों, सिर्फ ऐसे ही काम करे हों। और मोर क्लाइंट काफी बने हुए हैं रायपुर में, तो ओकरे जरिए से ही मैं, मोला काम बहुत मिल जाथे। तो सोशल मीडिया में मैं ये चीज के प्रचार नहीं करे हों, तो बहुत कम झन जानथे। जे मन ह जानत हो, वो मन तो जानते हो, जे मन अभी नया जानत हो, वो मन थोड़ा शॉक्ड हो जहू, ये मोला पता है। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में कंटिन्यू बने रहो और देखो ये दरी के कैसे कैसे ऑर्डर करे हों, का का काम करे हों, जतका भी शूट करे हों वीडियो, ओला आज के ब्लॉग के माध्यम से आप मन ला दिखात हों संगवारी हो। तो बने रहो कंटिन्यू ब्लॉग में और अपन मया आशीर्वाद दुहू। तो संगवारी हो, हमर मन के मेहंदी के सीजन स्टार्ट होथे रक्षाबंधन यानी राखी के त्योहार से। वैसे तो 12 महीना सीजन रथे संगवारी हो, लेकिन हमर मन के मैं मानथों कि मेन सीजन स्टार्ट होथे रक्षाबंधन यानी राखी के समय से। और मैं अभी राखी के ऑर्डर करे बर आए हों संगवारी हो। ए मन सब मोर पुराना क्लाइंट है, तो ओकरे मन के ऑर्डर हे और मैं आए हों अभी रक्षाबंधन के ऑर्डर करे बर। और एती राखी के स्पेशल मेहंदी लगत हे। और ये मैडम मन हे मोर पुराना क्लाइंट, सुंदर नगर के नेशनल कॉन्वेंट स्कूल के डायरेक्टर हे मैडम ह, ओला मैं अभी मेहंदी लगात हों। तो ओला लगत हे संगवारी हो रक्षाबंधन स्पेशल मेहंदी। तो देख सकत हो आपो मन ह, और मैं रक्षाबंधन के समय हे स्टार्टिंग ऑर्डर करथों, तो इही ला मैं ह शुरुआती सीजन मानथों संगवारी हो। और देखो मेहंदी लग के कंप्लीट हो गए हे, कैसे लगे देख सकत हो आप मन ह। मैडम ला चाहिए रहिस हे ऐसे थोड़ा से बारीक डिजाइन में डिजाइनर मेहंदी, तो पैर में भी लग चुके हे। और मैं और प्रिया मोर साथ में आ हे, तो हमन दोनों झन लगाएन संगवारी हो मेहंदी। और देख सकत हो फ्रंट और बैक में कैसे बारीकी से मेहंदी लगे हे। और वहाँ के ऑर्डर कंप्लीट करके अभी मैं और प्रिया आ गए हन आनंद नगर। और अभी यहाँ भी राखी स्पेशल मेहंदी लगत हे मैडम ला, तो मैडम ला चाहिए रहिस हे बैंगल्स पैटर्न में कुछ डिजाइनर टाइप के मेहंदी, तो ऐसे मैडम ला लगा के मैं एती बर एक हाथ में कंप्लीट कर दे हूँ और ओती बर एक हाथ में प्रिया ह कंप्लीट करत हे, लगात हे। तो देखो फ्रंट बैक मोर एती बर कंप्लीट हो गए हे। अउ अब एती बर एक झन अउ मैडम ला डिजाइनर मेहंदी लगा के कंप्लीट कर दे हूँ संगवारी हो, देख सकत हो एती मैं लगा के कंप्लीट कर चुके हूँ फ्रंट बैक। अउ एती बर प्रिया ह लगात हे। अउ कैसे लगे हे देख के बताहू संगवारी हो। एती राखी स्पेशल मेहंदी लगत हे। ए मैडम ला भी डिजाइनर मेहंदी चाहिए रहिस हे कुछ यूनिक टाइप के, तो ऐसन टाइप के डिजाइन मैं ह लगाए हों संगवारी हो, देख सकत हो फ्रंट अउ बैक में ऐसे डिजाइनर मेहंदी लगाए हों और मैडम ला भी बहुत ही पसंद आइस हे। एती बर एक झन अउ मैडम ला सोबर सिंपल टाइप के डिजाइन चाहिए रहिस हे संगवारी हो, तो ऐसे राउंड पैटर्न के डिजाइन लगा के बहुत ही सुंदर कंप्लीट कर देन। और वैसन ढंग ले हमर मन के ए साल के राखी, तीजा अउ करवा चौथ के ऑर्डर बहुत ही बढ़िया ढंग ले कंप्लीट होइस हे। ऑर्डर तो बहुत सारा सारा करेन संगवारी हो, लेकिन सबके वीडियो बनाना पॉसिबल नहीं हो पाए, तो जतका वीडियो बनाए हूँ ओला आप मन ला ब्लॉग के माध्यम से दिखात हूँ। एती बर देखो संगवारी हो, कोन अपन खाली समय के सदुपयोग करके मेहंदी के प्रैक्टिस करत हे। हाँ संगवारी हो, एती बर खाली टाइम में मोना ह अपन मेहंदी के प्रैक्टिस करत हे संगवारी हो घर में। अउ एती बर महूँ खाली टाइम में ओला गाइड करत हूँ संगवारी हो, ताकि वो मेहंदी सीख के हमर मन के ग्रुप ज्वाइन कर सके, ऐसे करके। तो ओला मैं अभी खाली टाइम में मेहंदी सिखात हूँ संगवारी हो। अउ ये ऐसे टैलेंट है कि एला हर कोई ला आना चाहिए संगवारी हो, अउ लड़की मन ला तो खास करके। तो ऐसे करके मैं मोना ला सिखात हूँ संगवारी हो, अउ कुछ चीज़ सीखे रहिथे तो वो खाली नहीं जाए, कहीं ना कहीं ये चीज़ काम आथे ही संगवारी हो। तो ऐसे करके ये ऐसे टैलेंट है, अउ मैं एला जरूर मोना ला सिखाऊं करके सिखावत हूँ। अउ अब हो गए संगवारी हो हमर मन के मेन सीजन स्टार्ट, यानी कि शादी के सीजन स्टार्ट। अउ अभी मैं आए हूँ सुंदर नगर एक एंगेजमेंट के ऑर्डर में। अउ ये एंगेजमेंट के मेहंदी लगा के मैं ह कर दे हूँ कंप्लीट। अउ क्लाइंट ला बहुत ही पसंद है संगवारी हो, तो ओमन मोला शादी बर घलोक बुक कर ले हे। अउ वैसने ही ये बछर के सीजन हो गए हे स्टार्ट। अउ ये साल बहुत सारा मेहंदी के ऑर्डर लेवा हे संगवारी हो, तो हमन अपन पहला ऑर्डर करे बर अभी आए हन कबीर नगर। अउ एती बर बैठे बहुत ही ब्यूटीफुल अउ सुंदर ब्राइड, अउ ओला वैसने ही बहुत ही सुंदर ब्राइडल मेहंदी लगा के देना है संगवारी हो। तो एती मेहंदी लगाए बर तो स्टार्ट हो गए संगवारी हो, एक हाथ लग के कंप्लीट हो गए हे। अउ अभी मैं ह दूसरा हाथ ला लगात हूँ संगवारी हो। अउ वैसने ही बहुत ही सुंदर मेहंदी ओला लगा के देना है, ये हमर मन के टास्क है। अउ ऑर्डर करे बर मैं ह अउ प्रिया दोनों झन आए हन संगवारी हो। तो मैं ह ऐसे हाथ ला बहुत ही सुंदर लगा के कंप्लीट कर दे हूँ संगवारी हो। अउ क्लाइंट ला ऐसने ही सुंदर मेहंदी चाहिए रहिस हे, ओला ऐसने ही टाइप के मेहंदी चाहिए रहिस हे, हमन ला दिखाए रहिस हे, तो वैसने ही ओला लगा के दे दे हन संगवारी हो। अउ बहुत ही सुंदर लगे हे, मैं दोनों हाथ ला लगा के कंप्लीट कर दे हूँ संगवारी हो। देख सकत हो बहुत ही सुंदर मेहंदी लगे हे, महूँ ला अच्छा लगत हे लगाए के बाद में। अउ क्लाइंट ला भी बहुत ही पसंद आइस हे, अउ बहुत ही प्यारा मेहंदी लगे, आप मन देख सकत हो। अउ मैं अउ प्रिया आए हन संगवारी हो मेहंदी लगाए बर, तो एती पैर में प्रिया ह मेहंदी लगात हे, अउ वहू ह बहुत ही सुंदर मेहंदी लगाए संगवारी हो, पैर में देख सकत हो आप मन ह। अउ थोड़ा ही देर में ओकरो पैर के कंप्लीट होए बर जावत हे, फिर ओकर बाद बैक के ला मैं कंप्लीट करहूँ संगवारी हो। अउ एती बर प्रिया भी ह पैर में जबरदस्त मेहंदी लगा के कर दे हे कंप्लीट, अउ बहुत ही सुंदर लगत हे, देख सकत हो संगवारी हो। अउ एती बर मैं ह एक हाथ के बैक भी लगा के कर दे हूँ कंप्लीट। अउ क्लाइंट ला कुछ ऐसे ही टाइप के डिजाइन चाहिए रहिस हे, तो ओकरे अकॉर्डिंग हमन बैक के ला भी लगात हन संगवारी हो। अउ एती बर मैं एक हाथ ला कंप्लीट कर दे हूँ, अउ एक हाथ ला अभी अउ कंप्लीट करत हूँ संगवारी हो, थोड़ा से ही बाकी हे। अउ आज के ऑर्डर कैसे निपटिस बिल्कुल पता ही नहीं चलिस संगवारी हो, काबर कि बहुत ही बढ़िया क्लाइंट रहिस हे, एकदम हंसी मजाक के साथ में मेहंदी कैसे कंप्लीट होइस बिल्कुल पता ही नहीं चलिस संगवारी हो। अउ हमर मन के पहला ऑर्डर रहिस हे, अउ पहला ऑर्डर बहुत ही बढ़िया निकलिस संगवारी हो। अउ क्लाइंट ऐसने बहुत ही बढ़िया मिलथे, तो ऑर्डर कैसे निकलथे बिल्कुल पता ही नहीं चले। अउ ऐसे बढ़िया ढंग ले हमर मन के पहला ऑर्डर कंप्लीट हो गे। अउ फिर से सेकंड डे हमन आ गेन अउ दूसर जगह एक झन ब्राइड ला ब्राइडल मेहंदी लगाए बर। अउ ओला चाहिए रहिस हे ऐसे सिंपल से ब्राइडल मेहंदी संगवारी हो, ज़्यादा हेवी नहीं चाहिए रहिस हे, तो ऐसे सिंपल से ब्राइडल मेहंदी लगा के कर दे हन रेडी। अउ आज मैं लगाते हुए मैं वीडियो नहीं बना पाया हूँ संगवारी हो, काबर कि आज थोड़ा से जल्दबाजी रहिस हे, काबर कि अउ दूसर जगह जाना है। तो ऐसे पैर में अउ हाथ में बहुत ही सुंदर से ब्राइडल मेहंदी लगा के सिंपल से कर दे हन तैयार। अउ अब हमन आ गेन संगवारी हो अंबुजा मॉल के पास कैपिटल होम। अउ यहाँ पे 40-50 गेस्ट अउ एक ग्रूम ला मेहंदी लगाना है, तो हमन पूरा ग्रुप आए हन संगवारी हो। अउ एती सब गेस्ट मन ला बारी बारी से मेहंदी लगत हे। अउ एती बर प्रिया ह सब गेस्ट मन ला बढ़िया से डिजाइनर मेहंदी लगावत हे। तो ऐसे सब झन ला मेहंदी लगत हे संगवारी हो बारी बारी से। अउ ग्रूम ला मैं मेहंदी लगा चुके हूँ, वीडियो नहीं बना पाए हूँ संगवारी हो। अउ एती सब गेस्ट ला मेहंदी लगत हे, एती बाजी भी सब गेस्ट ला बहुत ही सुंदर डिजाइनर मेहंदी लगावत हे। तो हमर पूरा ग्रुप पहुँचे संगवारी हो, सब ला बहुत ही बढ़िया डिजाइनर मेहंदी लगत हे। अउ कौन कौन अउ मेहंदी लगात हे आप मन ला दिखात हूँ संगवारी हो। एती बर मोर ग्रुप में हे ममता दीदी, तो ममता दीदी भी बहुत ही बढ़िया डिजाइनर मेहंदी लगात सब गेस्ट मन ला। अउ ओती बर नोनी भी। अउ ऐसन ढंग ले हमर आज के ऑर्डर कंप्लीट हो गे। अउ नेक्स्ट डे ऑर्डर में आ गेन संगवारी हो डीडी नगर। अउ यहाँ पे रहिस हे एक ब्राइडल मेहंदी अउ बाकी घर वाला मन ला मेहंदी लगाए के ऑर्डर। तो सब घर वाला मन ला तो मेहंदी लगा डरे हन संगवारी हो। अउ एती बर हम ब्राइडल मेहंदी लगाए बर मैं स्टार्ट कर दे हूँ। अउ ब्राइड ला एती बर मैं मेहंदी लगात हूँ संगवारी हो। मोर साथ में आए एती बर प्रिया, तो प्रिया अउ मैं अभी ब्राइडल मेहंदी ला लगात हन संगवारी हो। प्रिया एती पैर में बहुत ही सुंदर मेहंदी लगात हे, देख सकत हो आप मन ह। पैर में भी बहुत ही सुंदर मेहंदी लगत हे अउ मैं हाथ में लगात हूँ अउ प्रिया पैर में। तो हमन ऐसे करके दोनों झन ब्राइडल मेहंदी ला कंप्लीट करत हन संगवारी हो। पूरा कंप्लीट कर दे हूँ मैं फ्रंट। अउ ये ब्राइड ला कुछ ज़्यादा हैवी मेहंदी नहीं चाहिए रिहिसे संगवारी हो, फिगर वगैरह नहीं चाहिए रिहिसे, ऐसे सिंपल सोबर से मेहंदी चाहिए रिहिसे। तो ऐसे सिंपल से मेहंदी लगा के मैं फ्रंट कर दे हूँ कंप्लीट। अउ एती बर प्रिया भी बहुत ही सुंदर पैर में डिजाइन लगात हे संगवारी हो। अउ ये डिजाइन ला क्लाइंट अपन हिसाब से सेलेक्ट करे रहिसे, अउ ओकरे हिसाब से बहुत ही सुंदर बना के हमन ह कंप्लीट कर देन संगवारी हो। एती बर मैं हाथ ला लगा के कर दे हूँ कंप्लीट। अउ अब एती बर पैर भी हो गए हे लगभग कंप्लीट संगवारी हो। देखो पूरा पैर भी कंप्लीट हो गए हे। अउ बहुत ही सुंदर डिजाइन हे संगवारी हो, क्लाइंट अपने हिसाब से सेलेक्ट करे रहिसे। अउ ओला इसे बहुत ही सुंदर फ्रंट बैक लगा के दे देन संगवारी हो। त अइसन बढ़िया ढंग ले यहाँ के तो ऑर्डर हो गए कंप्लीट। अउ अब जाबो दूल्हा के घर साइड। दोनों साइड के ऑर्डर लेवा हे संगवारी हो। तो अब हमन पहुंच गए हन पंजाब केसरी भवन, यानी कि दूल्हा के साइड। अउ एती बर पूरा ग्रुप पहुंचे संगवारी हो। तो सबले पहली चलो हमन अब नाश्ता कर लेथन। अउ एती बहुत ही टेस्टी टेस्टी नाश्ता हे संगवारी हो। तो पूरा ग्रुप एती अभी हमन नाश्ता करत हन, ओकर बाद ऑर्डर करबोन संगवारी हो। तो पहली हमन ह पेट पूजा कर लेथन। तो एती बहुत ही टेस्टी नाश्ता बने संगवारी हो, बहुत ही बढ़िया व्यू हे। ये हे पंजाब केसरी भवन संगवारी हो, झूरा के पास। तो चलो महू जल्दी से नाश्ता कर लेथव संगवारी हो। अउ नाश्ता करे के बाद में एती दूल्हा ला मैं मेहंदी लगा दे हूँ संगवारी हो। अउ ले दे के मैं अतका पान मेहंदी लगवा संगवारी हो, काबर कि दूल्हा ला बिल्कुल मेहंदी पसंद नहीं रहिसे। तो ऐसे बीच में हथलेवा छोड़ के सिंपल सोबर से डिजाइन में ह मेहंदी लगा दे हूँ। अउ पीछे भी बहुत ज़्यादा कुछ नहीं लगवा बोलिस हे संगवारी हो। तो ऐसे सिंपल से ओला मैं ह मेहंदी लगात हूँ राउंड ऐसे, काबर कि बिल्कुल भी वो मेहंदी ला पसंद नहीं करत रहिसे संगवारी हो। अउ बाकी ग्रुप के मन ह अउ बाकी गेस्ट मन ला मेहंदी लगात हे। तो यहाँ के भी ऑर्डर ऐसे बहुत ही बढ़िया ढंग ले कंप्लीट हो गए संगवारी हो। अउ यहाँ के व्यू बहुत ही जबरदस्त रहिसे, देख सकत हो। यहाँ पे अभी फंक्शन होने वाला है संगवारी हो, अउ बहुत ही बढ़िया यहाँ डेकोरेशन करे गए है हॉल ला। तो बहुत ही बढ़िया रहिसे संगवारी हो यहाँ के भी ऑर्डर। अउ अब हमन ह ऑर्डर कंप्लीट करके यहाँ से निकलत हन संगवारी हो। तो बहुत ही बढ़िया भवन हे ये भवन भी, पंजाब केसरी भवन हे संगवारी हो, झूरा के पास में। अउ बहुत ही जबरदस्त डेकोरेशन होए संगवारी हो, अउ जबरदस्त लाइटिंग भी होए, देख सकत हो। तो चलो चलथन संगवारी हो अब, अउ मिलबो नेक्स्ट ऑर्डर में। तो ब्लॉग कैसे लगत हे कमेंट करके जरूर बताओ, कंटिन्यू ब्लॉग में बने रहो। अउ नेक्स्ट डे फिर से हमन ऑर्डर में आ गए हन संगवारी हो, तेलीबांधा सिंधी धर्मशाला। अउ ये सिंधी फैमिली के ऑर्डर हे संगवारी हो। अउ सबले पहली मैं ए छोटे से गुड़िया ला बहुत ही सुंदर मेहंदी लगात हूँ, मोला बहुत ही बढ़िया लगत हे संगवारी हो। अउ साथ में ब्राइडल मेहंदी के भी ऑर्डर हे, तो एती ब्राइड के पैर ला कंप्लीट कर दे हन संगवारी हो। अउ एती बर अब हाथ ला मैं कंप्लीट करत हूँ, एक हाथ कंप्लीट हो गए हे। अउ बहुत ही सुंदर ब्राइड हे, तो ओला इसे बहुत ही सुंदर ब्राइडल मेहंदी लगा के देना हे, ये टास्क हे संगवारी हो। तो पीछे के थोड़ा ही बचे हे अउ कंप्लीट हो जाही थोड़ा देर में संगवारी हो। तो यहाँ के भी मेहंदी ऐसे बहुत ही बढ़िया ढंग ले कंप्लीट होइस हे संगवारी हो, बहुत ही बढ़िया क्लाइंट रहिस हे, तो यहाँ के भी ऑर्डर बहुत ही बढ़िया निपटिस हे। तो आप मन ला मोर ये मेहंदी जर्नी वाले ब्लॉग कैसे लगत हे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ आज के ब्लॉग ला यहीं पे समाप्त करथन, काबर कि वीडियो बहुत लंबा होवत हे। अउ काली एकर नेक्स्ट पार्ट आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो, तो जरूर देखू। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।